होता गुहा सिंह जो मलिया के देखनी हां बढ़िया से चिन्हल सा। हां भैया बढ़िया से चिन्हनी हां बढ़िया से चिन्हल सा। बढ़िया ले बढ़िया से देखला सा। हां ला हवा मन बढ़िया चिन्हनी हां। दुआ तनी जाके देखा तो कौना के गाड़ी में बार हो गइल बा कि साला हमार माल के साथे घुमता। लाड़ हमारे के बार विदा करलो हम लाड़ा बजे बन तू जइब कि तू ना जीब तू हे करे लेखा खा पी के गुड़ गोबर करब जा तो देखो तो कौन बा। हम तो जीबे करब भेज के 4 बार पिटवा देले बड़ा नु। हां देखो तो देह गल के आठी हो गइल तार ही देही है मार खइला से नहीं दुबराई कुछ कइला से दुबराई। अरे जइबो करबा जा कि कुछ लेके जीबो जा। आवे दशहरवा के दोनों गोली ओकरा गाड़ी में डाल। माल के बुझा गेल माजा गुंडे के माल पटावत तोरा पता ना रहे कि तू केकर माल पर हाथ साफ करता रस। का हम अपन होखे वाली मेहरारू से नहीं मिल सकत का तोर ओकरा से बियाह सेट बा। हो भैया सब साटा बयाना हो गइल बा गाड़ी बाजा नाच डोली पालकी सब चीजे के हो गइल बा। देख तोर साटा बयाना भइल बा तो हई धर 2 लाख रुपया मंगाबो तनी आ ले जाके आ सबके बयाना फेर दे। का 2 लाख त का हई 3 लाख लेबो। हई चप्पल केकर उठा लइलस रे। हई चपलवा ई तहर मलवा के हो भागे में छोड़ देले भैया। जान हमरा से गद्दारी आज तहार होखे वाला भातार के कार मार दे। Run. भैया कैसे बानी कौन दौड़ो लावो तो सरिये दुगो साला ये बड़ी मोट भालू लेखा ये बड़ी छोट आलू लेखा। ओह नो कौन होवा सरी भाई हमारी बबू हमारी मन भाई अगले ने बाबू हमर भैया मार के कहत रहत हम की करे के मारी फैसला हो के रही। अब बाबू तोरा के बता दी है। ओह नो अब बाबू के मोटहन है मार के फाड़ दी है तोरा के। सोही पे ओकर पापा बढ़िया काहे जाई देखी क्या चेक करेगा कि लोकत है कि ना पहले रुकावत तरी चेक कर ले। ओह नो ए चाचा लोकत थोड़े मर दे। अरे साला होने के ढेर पावर हो गई बा देखा दे हम जा धर रे बोला रे अरे साला बोले साहब झगड़ा पहले बंद कर साहब अरे पहले थोड़ा सा अब चश्मा पहले खोला सा रे मार चश्मा खोला सा ना चश्मा का भाई साहब हो रे मर दे चश्मा ना आज मार के बर्बादे कर दे तुम। पहले बूढ़ऊ के चश्मा खोल के दे पहले चश्मा खोले सा तो मारो बेचारा चश्मा लगा के मारो। मिल गई तनी की झगड़ा काय करता सब बाबूजी
जौन हमार लड़की से शादी तय भइल बा ओकरे तू कहता कि माल हिया। अब बताओ जौन लड़की से हमार शादी ठीक भइल बा ओकरे से ना बतियाई त केकरे से बतियाई? ओकरे खातिरी बहुत मार पड़। ये दे बबुआ तू लड़की के भुला जा, तुम्हारे घर के पतो बने वाले बिया। ठीक बा चाचा, तहर बात के हम उठाई ना बैठा देतनी। बाकी एक बात सुन लो, तू ओकरा के भले 7 फेरा लेके आपन बना लेबो, लेकिन ओकरा के हम 6 साल में कई फेरा लेनी, लेकिन उ हमार नाम पे। नमस्कार प्रणाम सब भोजपुरिया श्रोतागण के। आई वीडियो हमनी के पहिलंठे भेजा तनी जा, पहिल का हाँ पहिल का। एकरा के तनी सा लाइक सब्सक्राइब और कमेंट वगैरह दे दे। हम जा क्या करबो, जो बहुत दिक्कत बा, यही चलते रउआ सब के बना के देखा तनी जा कि कैसन लागता कैसन ना। एकर सलाह रउआ सब नीचे कमेंट बॉक्स में दे देव जा, आ तनी चैनल के सब्सक्राइब कर देव जा। धन्यवाद।